presented by Amita Films. DJ Brajesh सैया खाके हो रलिस दुनु देले हमर मिस सैया खाके हो रलिस दुनु देले हमर मिस सैया खाके हो रलिस दुनु देले हमर मिस कौन के रतिया सुन रे सखिया कौन के रतिया सुन रे सखिया अचके में ले की अचके में ले की सैया खाके हो रलिस दुनु देले हमर मिस सैया खाके हो रलिस दुनु देले हमर मिस सैया खाके हो रलिस दुनु देले हमर मिस सुपर डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी। दुनु देले हमर मिस दुनु देले हमर मिस दुनु देले हमर मिस आउते उसे जरिया के सखी फेरे लगले हाथ रे फेरे लगले हाथ रे केतन कइनी माना बाकी मनल नाही बात रे कोरावा में धके हमें खूबे झकझोरे मिलते मौका उत लगले पर दर्द भइले बड़ी हमरा तो दर्द भइले बड़ी हमरा तो बहर गइल खी सैया खाके हो रलिस दुनु देले हमर मिस सैया खाके हो रलिस दुनु देले हमर मिस सैया खाके हो रलिस दुनु देले हमर मिस दुनु देले हमर मिस दुनु देले हमर मिस सैया खाके हो रलिस दुनु देले हमर मिस छोटे बाके जोबना के साइज लागे कली कचनार रे लागे कली कचनार रे कहेला की दबावे दाना आपन दुनु अनार रे गोरे गोरे गलिया के मिस ले ले बाड़ा भीतरी घुसा के हाथ कइले ले खड़ा कहेला की गौआ के बाड़ू कहेला की गौआ के बाड़ू एक ही गोपी सैया खाके हो रलिस दुनु देले हमर मिस सैया खाके हो रलिस दुनु देले हमर मिस सैया खाके हो रलिस दुनु देले हमर मिस दुनु देले हमर मिस म्यूजिक डायरेक्टर तारकेश्वर राज। दुनु देले हमर मिस उपेंद्र उजाला के सखी बिगड़ल बाटे चाल रे बिगड़ल बाटे चाल रे देखेला तो कहेला हमके हिया पहिल की माल रे श्याम संवरिया के राखत निमन काहे तारे सावतार हमारा के धन का कही चंदन रजभर का कही चंदन रजभर चले लागे नहीं सैया खाके हो रलिस दुनु देले हमर मिस सैया खाके हो रलिस दुनु देले हमर मिस सैया खाके हो रलिस दुनु देले हमर मिस सुपर डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी।